सकसितं ज्वजलपा। थौं यःमरि पुन्हिया लसताय् मातृभाषा शिक्षा दियु धइगु शीर्षक तयाः थन चाहिँ ज्याझ्वः थौं जुल। थ्व तसकं हे बांलाःगु खः। छाय्धाःसा नेपाःया करिब करिब 100 गूति भाषा दु। व भाषा दक्वं चाहिँ नेपालया चाहिँ राष्ट्रभाषा खः। तर अथे खयाः नं चाहिँ छगू जक भाषायात चाहिँ थन सरकारी भाषा अथवा अध्ययन अध्यापनया भाषा चाहिँ दय्काच्वंगु जूगुलिं मेगु गुलि नं भाषा खः, उमिगु चाहिँ मतलब व्यावहारिक रूपं चाहिँ वये मफुत। उकिं यानाः चाहिँ अमिगु धमाधम चाहिँ भाषा लोप जुजुं वनाच्वंगु दु। अय्जूगुलिं खः, थुकिं चाहिँ सम्बन्धित क्षेत्रं चाहिँ वाः चाय्के धइगु झीसं महसुस याना कि दक्व नेपालया दक्व भाषा भाषीतय्गु चाहिँ भाषा अमिगु चाहिँ स्थानीय रूपं अथवा चाहिँ छ्यलाबुला हयेगु भाषा कथं अथवा स्कुल व कलेजय् झीसं चाहिँ अनिवार्य रूपं चाहिँ ब्वनेगु चाहिँ अधिकार चाहिँ दयेमाः धइगु चाहिँ झीगु सः खः। आशा दु सम्बन्धित क्षेत्रं थुकी चाहिँ विशेष रूपं ध्यान बी। गथे कि झीसं चाहिँ धायेफु संविधानं झीगु भाषाया चाहिँ नैसर्गिक अधिकारयात चाहिँ कुण्ठित यानादीगु चाहिँ महसुस झीसं यानाच्वनागु दु। अय्जूगुलिं संविधानय् चाहिँ स्पष्ट रूपं चाहिँ मातृभाषां चाहिँ शिक्षा बीगु धइगु चिज चाहिँ स्पष्ट रूपं कितान जुइमाः धइगु चाहिँ माग यासें जिं थःगु भचा न्वचु थन हे क्वचाये।